नमस्कार कलिंग ओडिशा डिजिटल न्यूज को स्वागत। भुवनेश्वर नीलाद्रि विहार स्थित सरस्वती शिशु विद्या मंदिर परिसर में स्कूल पक्षर प्रतिवर्ष परी एई वर्ष मध्य विज्ञान मेलार आयोजन करा जायतिला। एई मेलारे 106 जन छात्र छात्री भाग नैथिबार स्कूल पक्षर सूचना मिली। विभिन्न प्रकार मॉडल मध्य छात्र छात्री माने प्रस्तुत करथिले। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଓ ଅଭିଭାବକ ମାନେ ଉପସ୍ଥିତ ରହି ପିଲାମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ ମଧ୍ୟ କରିବାର ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଆମ ପ୍ରତିନିଧି ପୁଷ୍ପଲତାଙ୍କ ରିପୋର୍ଟ। ମୋବାଇଲରେ ଇଲେକ୍ଟ୍ରୋମ୍ୟାଗ୍ନେଟିକ୍ ରେଡିଏସନ୍ ଆସେ ଯେଉଁଟାକି ଆଖି ପାଇଁ ବହୁତ ଖରାପ। ତ ଯେତେବେଳେ ଆଜିକାଲି ସବୁଯାକ ମୋବାଇଲ ଅଛି କଲର ଆସୁଛି ଆମର RBC ରେଡ୍ ବ୍ଲୁ ଆଉ ସ୍ୟାନ୍ तीनटा कलर आसू तीनटा कलर जो आखिरे पड़ुची रेटिना पर पड़ुची रेटिना पड़े एटा ऑटोमेटिकली हमर जो सेल गुडा अछि नष्ट कर दे तेणु यथा संभव आ गोटे कथा मु रमाकांत स्वाई सरस्वती शिशु मंदिर संपादक अच्छी नीलाद्रि विहार आमर ये स्कूल टी अवस्थापित करिछि। आज विज्ञान मेला रही कौन एक्चुअली प्रत्येक वर्ष भली ए वर्ष मध्य आमर विज्ञान मेला आयोजन कराई। तो विज्ञान मेला आयोजन पूर्वर आमर पिला मानकर गार्डियन मानक इनफॉरमेशन दिया जे विज्ञान मेला सब छुआ को एतिरे भाग दबा पई आमे अनुरोध करथिलु। तो सबुठ बड़ खुशीर कथा 106 जन छुआ आपणकर प्रारंभ क्लास 10 पर्यंत समस्ते एथिरे भाग नहीं और बहुत बढ़िया से प्रिपेरेसन होती। मु निजे बुलिकी देखिली भल से प्रिपेरेसन होती से माने जो जो जिनस गुड़ाक से आनी गछ हो आपणकर सूर्य विभिन्न प्रकार इनोवेटिव आइडिया रे से प्रस्तुति करके आनी बहुत भल होती। धन्यवाद देवी से बापा माँ को पेरेंट्स मान को जो माने से बहुमूल्य पिला पचरे लगे भविष्य ये जो कार्यक्रम हवा द्वारा कौन हो पिला माने जानवे विज्ञान विषय जानवे आगु को विज्ञान विषय केमती पारदर्शिता से विषय से लगे कौटा उपकारिता अपकारिता केमती कौन हम आपणकर जहाँ हूँ बर्तमान देखुं जल संपद सर्टेज हो खनिज संपद तो आपणकर वायु आउ परिवेश दूषित होची से विषय कुनी कुनी पिला मानकर नॉलेज अवगत होबो आ प्लास्टिक जिनस केमती वर्जन करिया परिवेश सुरक्षा रहे ए सब मोटो ए सब लक्ष्य हले हमर जे पिला माने तांको पर पीढ़ी को सुधारिबे एवं भल जिनस ए जिनस रे से माने मन ध्यान देबे बाहर जिनसरु रही कि गोटे भल साइंटिस्ट हुंतु किंबा डॉक्टर इंजीनियर हुंतु। तो एई जिनस होची छोट छोट तांकर प्लेटफॉर्म एइथिरे से माने निजको गढिबे। धन्यवाद। मु विज्ञान केन्द्र भुवनेश्वर रे शिक्षा अधिकारी हिसाब से कार्यरत थी। बर्तमान मोर सरी जाइए समय तो बर्तमान मो छात्र छात्री मान भितर विज्ञान को लोकप्रिय करार जो गोटे निशा मोर थिला सेटा एबे चलछि। आज सरस्वती शिशु विद्या मंदिर ज्ञान विज्ञान मेला चलता विज्ञान संबंधी ज्ञान प्रकृति बर्तमान जलवायु परिवर्तन बर्तमान देखा जाए तेणु विज्ञान जदि अग्रगति हुए प्रकृति केमी सुरक्षित से उद्देश्य तो मुझे प्रथम जो पिला कथा हली मु प्रथम से आरंभ करी टॉपिकटा जे अधिक गरम बा कम गरम केमी आम जीवन को प्रभावित करुच्ची। तो ये अधिक आ कम ये शब्दटा आसूची आमर जलवायु परिवर्तन मुख्य कारण। तो सेटा को पिला माने टिके टिके जानिले प्रोजेक्ट भी करछन्ती केमती प्रदूषण होउची एवं प्रदूषण फल वायुमंडल तापमात्रा बढ़ुची एवं सेठू सब प्रकार समस्या आरंभ होउची। ए विषय पिला माने ऑलरेडी चिंतित अछंती किंतु चिंता थिले कोन हो परिवार जो समस्या जो समाधान तो बड़ लोक हाथ में छोट पिला पाखक शिक्षा ऑलरेडी पळे आसलानी समाधान टा सब बेले बड़ लोक हाथ में रहउची। बड़ लोक मान को गोटे आह्वान दिया जाउची जे पृथ्वीटा केवल बड़ लोक नुहे बड़ लोक सहित समस्त जीवजंतु उद्भिद समस्त बड़ लोक मैंने जदि सुधरी नजिबे मला बेले किंतु कई जड़े भी छाड़ पाइबे से जीवजंतु भी मरवे से गछ वृक्ष भी उपुड़ी से साधारण मनीष भी मरवे से बड़ मनीष सफरिंग करके मरवे। जो मृत्यु समस्त द्वारा पहुंची से समस्ते बुझे और कांदे
ଯେ ଏଇ କାରଣଟା ଆମେ ଦାୟୀ। ସେକ୍ଟର 3 ସ୍ଥିତ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ବିଦ୍ୟା ମନ୍ଦିରର ମୁଁ ପ୍ରଧାନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ତଥା ଅଧ୍ୟକ୍ଷ ରୂପେ କାମ କରୁଛି। ଆଉ ଆଜି ଆମ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ବିଦ୍ୟା ମନ୍ଦିରର ବାର୍ଷିକ ବିଜ୍ଞାନ ମେଳା ଓ ପ୍ରଦର୍ଶନୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲୁ ରହିଛି। ଆଜିର ଏହି ଉଦ୍ଘାଟନୀ ଉତ୍ସବରେ ଆଉ ଆଞ୍ଚଳିକ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ରର ଶିକ୍ଷାବିତ୍ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ହିମାଂଶୁ ଶେଖର ଶତପଥୀ ମହୋଦୟ ଓ ଦୀପ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରି ଉଦ୍ଘାଟନ କରିଥିଲେ। ତା ସହିତ ଆମ ପରିଚାଳନା ମଣ୍ଡଳୀର ବରିଷ୍ଠ ଶିକ୍ଷାବିତ୍ ଡକ୍ଟର ମନୋଜ କୁମାର ଦାସ ମହୋଦୟ ଏବଂ ତା ସହିତ ଆମ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ବିଦ୍ୟା ମନ୍ଦିରର ସମ୍ପାଦକ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ରମାକାନ୍ତ ସ୍ୱଇଁ ମହୋଦୟ ତଥା ବିଦ୍ୟାଳୟର ସଭାପତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ସୁକାନ୍ତ କୁମାର ରାଉତ ମହୋଦୟ ଉପସ୍ଥିତ ରହି ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସଫଳ କରିଛନ୍ତି। ଏବଂ ଆଜିର ଏହି ବିଜ୍ଞାନ ମେଳାରେ ଆମର କୁନି କୁନି ପିଲାମାନେ ଯିଏକି 3 ବର୍ଷରୁ ଅରୁଣ ଉଦୟ କିରଣ ପିଲା 16ଟି ପ୍ରକଳ୍ପ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। ତା ସହିତ ପ୍ରଥମ ଦ୍ୱିତୀୟ ଉପକନିଷ୍ଠ ବିଭାଗରୁ 24ଟି ପ୍ରକଳ୍ପ ଏବଂ ଷଷ୍ଠ ସପ୍ତମ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀରୁ 26ଟି ପ୍ରକଳ୍ପ, ନବମ ଦଶମ 14ଟି ପ୍ରକଳ୍ପ। ଏଇଭଳି ଭାବରେ 3 ବର୍ଷରୁ 15 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାମାନେ 106ଟି ପ୍ରକଳ୍ପ ଆମର ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନେ এই ବିଜ୍ଞାନ ମେଳାରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯେଉଁ ପ୍ରକଳ୍ପ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ବିଜ୍ଞାନ ଆଉ ଆମ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ କେମିତି ସହଯୋଗ କରୁଛି, ବିଜ୍ଞାନ ବିନା ଆମ ଜୀବନ ଅଧୁର। এই ବିଜ୍ଞାନ କିପରି ପ୍ରସାରିତ ହେଇପାରିବ ଏବଂ ଗବେଷଣା ମନୋଭାବ ଓ ପ୍ରୟୋଗାତ୍ମକ ମନୋଭାବ ନେଇ ବିଜ୍ଞାନ କେମିତି ଅଗ୍ରଗତି ହବ ଏବଂ ମଣିଷ କେମିତି ସୁଖ ଜୀବନଯାପନ କରିପାରିବ। ଆଉ ଆମର ଯେଉଁ ଜଳବାୟୁର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି ସେ ଜଳବାୟୁର ପରିବର୍ତ୍ତନ କିଭଳି ପ୍ରଭାବ ପକାଉଛି ଆମ ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ, ଆଉ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯେଉଁ ମାରାତ୍ମକ ରୋଗ ବର୍ତ୍ତମାନ ନୂଆ ନୂଆ ଆସୁଛି ଆଉ ତାର ମୁକାବିଲା କରିବା ପାଇଁ ବିଜ୍ଞାନ କେମିତି ଆମକୁ ସହଯୋଗ କରିବ ଏବଂ ସେଥିରୁ ଆମେ କେମିତି ମୁକ୍ତି ପାଇବା ତାହାକୁ କେମିତି ଛୋଟ ଛୋଟ କୁନି କୁନି ପିଲାମାନେ ଆମ ପରିବେଶରେ ମିଳୁଥିବା ଅତି ଆଖପାଖର ଜିନିଷକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ଆଉ କମ୍ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ପ୍ରକଳ୍ପ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି। ଆଉ ସେମାନଙ୍କର ଯେଉଁ ଆଗ୍ରହ ଆଉ ତାଙ୍କର ଆଗ୍ରହକୁ ପରିପୂରଣ କରୁଛନ୍ତି ଆମ ବାପା ମା ମାନେ। ଆଉ ମୁଁ ମୋର ସମସ୍ତ ଅଭିଭାବକ ଅଭିଭାବିକା ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଯାହା ହଉ ସେମାନେ ଆମର କଥା ଶୁଣି ବା ଆମର ପରାମର୍ଶ କ୍ରମେ ସେମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସହଯୋଗ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଏବଂ ତା ସହିତ ଆଉ ପିଲାମାନଙ୍କୁ ମୁଁ ଆଉ ଥରେ ପୁଣି ଆଉ ମୋର ସ୍ୱାଗତ କରିବା ସହିତ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛି, ଧନ୍ୟବାଦ ବି ଦେବି। ସେମାନେ କୁନି କୁନି ବୈଜ୍ଞାନିକ ହେଲେ ବି ତାଙ୍କର ଯେଉଁ ଉନ୍ନତ ଚିନ୍ତାଧାରା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଗାମୀ ଦିନରେ ଏ ସମାଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାରେ ସହଯୋଗ କରିବ। ତେଣୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ଦରକାର।